ओम आदि अनादि अनंत आत्मेभ्यो भगवते अवधूत वायापागला देवाय नमो नमः। केहूँ जोग मोहि साधिबी क्रीड़ा पितुला होई जेपरी नचाओ से परी नृत्य करुथाई। गुरुंक छामुरे पुछिली जोग कहिले मोते उदाहरणरू बुझरे बाबा उत्तम चिते। त्रिकालर श्री महात्मा एक थिले पूर्वे भूत भविष्यत जानती सेही जोग प्रभावे। जोग बड़े जानी पारिले काली पादे आघात निर्धारित स्थाने निश्चय हेबे महात्मा प्राप्त। काल प्रवेश होइण कला चंचल मन महात्मा को नेला से स्थाने यथा समय पूर्ण। सबु जानी शुणी साधक परवेश सेठारे काल बसे सेही दंड को भोग कले विधिरे। जोग भोग किछि न करे एही कथा प्रमाणी जीवन अर्पण करिछि गुरु चरणे जानी। तांकरी आदेशे ए देह रथ हुए चालित सेही तो सारथी अटंती मुहि निमित्त मात्र। तुरंग से पथे चलई जही राउत चाले वृथारे मु भावी भाविण किंपा मरे बिकले। वृथा भावना तू न कर मन आउ एणिकी भावना रे केबे आनंद कह मिली पारे की। ଯାହାର ଆଜ୍ଞାରେ ପର୍ବତ ସୋଲ ପରିଭାଷଇ ଦୁର୍ଦ୍ଦଶା କେତେକ ମାତର ପୁଣି ସେ ନ ଘୁଞ୍ଚଇ। ଇନ୍ଦ୍ରର କୋପରୁ ରଖିଲେ ଯେହୁ ଗୋପ ସମ୍ପଦ ନିଶ୍ଚୟ ସେ ରକ୍ଷା କରିବେ ପଡ଼ୁ ଯେତେ ବିପଦ।
ମୋତେ ସେହି ପରି କରଇ ସୁଧ ନାନା ପଦ ଦେହଟି ତ୍ରିଗୁଣେ ଜଡ଼ିତ ନାହିଁ ତହିଁରେ ଶାନ୍ତି ଗୁରୁ କୃପା ଏକା କରଇ ସବୁଠାରେ ମୁକତି ଶ୍ରୀ ଗୁରୁ ଦୟାଳୁ ପୁରୁଷ କର ତାଙ୍କୁ ସ୍ମରଣ ଦୁଃଖରେ ସେ ସୁଖ ହେବଟି ହେବ ପ୍ରଫୁଲ୍ଲ ମନ ହତାଶ ନହୀନ ଦୃଢ଼ରେ ଧର ଗୁରୁ ଚରଣ ଗୁରୁ ଭଗବାନ ଏକଟି କେବେ ନୁହନ୍ତି ଭିନ୍ନ नाना रोग सेही सरजी नाना औषध कले नाना मूर्ति को धरिण जन मन मोहिले रे मन ए मोर जगते नाही अभाव किछि समस्तंकु सेही एकाकी पड़ी भात खंजिछि ଯାହାକୁ ଦିଅଇ ଦିଏ ଶକ୍ତି ତାହାରେ ଶକ୍ତି ନ ଦେଲେ ସହନ୍ତା କାହିଁ ଏ ଜୀବବାରେ ଆଦି ଅନାଦି ସେ ଅଟଇ ସେହି ଅନନ୍ତ ଆତ୍ମା ଏକଥା ଯେ ବୁଝି ଅଛଇ ତାର କିମ୍ ପାଇଁ ଚିନ୍ତା କରୁଅଛୁ ଗୁରୁ ଅର୍ପଣ ତବ ପଦ୍ମ ଚରଣେ ଯାହା ମୁଁ ଚିନ୍ତଇ କରଇ କାୟ ମନ ବଚନେ ଗୁରୁ ହୃଦେ ତୁମ୍ଭେ ଥାଇଣ ଦିଅ ଉପଦେଶକୁ ସାକ୍ଷାତ ଗୁରୁଟି ଈଶ୍ୱର ବୋଲି ମଣଇ ତାଙ୍କୁ ଭଗତ ତାରିବା ପାଇଁକି ଧର ଗୁରୁ ରୂପକୁ ଭଗତ ଭାବରେ ହୋଇଣ ବନ୍ଧା କର କର୍ମକୁ ଭଗତ ମଙ୍ଗଳ ନିମିତ୍ତ କରୁଥାଅ କରମ ଭଗତ ଭାବଟି ଅଭାବ ଏକା ତୁମ୍ଭରି ପୂର୍ଣ୍ଣ ଧର ଜଗତେ ଧର୍ମ ସ୍ଥାପନ ପାଇଁ ଧର୍ମ ଲୋପ ହୁଏ ଯେ କାଳ କାଳ ବସରେ ଥାଇ ଧର୍ମ ଧରିଛି ଧରିତ୍ରୀ ଧର୍ମେ ଚଳେ ସଂସାର ଧର୍ମ ବଳରେ ଜୀବକୁ ମିଳୁଥାଏ ଆହାର ଧର୍ମ ବଳରେ ମିଳଇ ରାଜ ଭୋଗ
ସୁଯୋଗ ଅଧର୍ମ ବଳେ ସୁଯୋଗ ଯାଇ ଆସେ ଦୁର୍ଯୋଗ ଧର୍ମ ଏକମାତ୍ର ଜଗତେ ଅଟେ ମହତପଣ ଆଉ ଯେତେ ବଡ଼ ବଡ଼ାଇ ଅଟେ ଅଢ଼େଇ ଦିନ କଳିରେ ଧର୍ମ ଅଟଇ ମାତ୍ର ଏକ ଚରଣ ସତ୍ୟ ନାମେ ସେହୁ ବିଖ୍ୟାତ ଧର୍ମ ଶାସ୍ତ୍ରେ ପ୍ରମାଣ ନିତ୍ୟ ଅନ୍ନ ଦାନ କରିଲେ ହୁଏ ସତ୍ୟ ସାଧନ ଅନ୍ନ ଦାନ ମହାଯଜ୍ଞଟି ବୋଲି ହୁଏ ବଖାଣ জয় জয় সুর নায়ক জন সুখদায়ক প্রণত পালক হরি হে গোরু দ্বিজ রক্ষক জয় জয় সুরারি হে সিন্ধু সুতার পতি দেবতা ব্রাহ্মণ পালন করি রখ ধরতি অদ্ভুত করম তোহর মর্ম ন জানে কেহি কামিনী কাঞ্চনে মাতিণ সদা জন্তি হুই দীনবন্ধু নাম বহিছ দরিদ্রতা নাশীণ অনুগ্রহ বারে করিলে হেব লেখা সম্পূর্ণ জয় জয় অবিনাশী হে সর্বঘট নিবাসী তুম্ভଙ୍କୁ স্মরণ করিলে তুটে কালর ফাঁসি ভব ভয় কর ভঞ্জন মুনি মনোরঞ্জন বিপত্তি ভঞ্জন করিণ কর পুরাণ কাম সিদ্ধ সুর সকল তব পদে নমন্তি তব কৃপা বিনা জীবন লভে নাহি মুকতি নয়ন আনন্দ দায়ক শোভা সিন্ধু মুরারি জন অনুরাগী হইণ মর্ত্যে বোলাও হরি বলম মূলে ব্রহ্মাণ্ড মাଳ মাଳ ঝুলন্তি তব মূরতিকে দেখিব নাহি କାର শকতি বিপ্রধেনু সুর সন্থঙ্ক হিতে তো অবতার ইচ্ছা অনুসারে নির্মাণ করু তনু তোহর জীবনটি স্বপ্ন স্বরূপ
जले बुदबुदु परी एथिपाई जने किंपाई कहूथाओ मोहरी अनित्य संसारे ईश्वर एका अटंती सत्य ताहांक आदेशे जीव धरी थाए देह तो पलके राजन भिकारी पुणी भिकारी इंद्र আজি যার চক্ষু অছিটি কালি হুয়ে সে অন্ধ এহাকু বিচার করিণ রোষ ন কর মনে কাহারটি দোষ ন ধর কায় মন বচনে विषय विलास छाड़ीण भाव ताहांकु नीति तेबे अबा जानी पारिव माया संसार रीति माया गोटी जानी पारिले तहु रहिब दूरे विकार रहित होइण मजीव अविकारे धर्म रक्षा करी पारिब कले कष्ट वरण हरिश्चंद्र शिवी दधिची देइछन्ति प्रमाण सत्यर समान धर्म ही नाही ए धरा धामे एही धर्म त्याग करिले अपजस जनमे सत्यरु संचयी सत्य रे करुथाए विहार विधि हरि शंभु न जाने केभे भेद ताहार जहाकु ता दया हुई सेहु जाने किंचिते चिदानंदमय से अटे सन्थ जनंक हिते अहिंसा परम धर्म श्रुति शास्त्रे विदित पर निंदा ठारू पातक नाही आउ जगत अभिमान होई जड़ित हरि गुरु निंदुके रौरव नरके पड़ती तांकु केही न रखे निंदारत जे जन से ही उल्लुक हुए महामोह निशा काल रे नीति भ्रमण थाए मोहरु सकल व्याधिटी हेउ थाए उत्पन्न कफवात पीत अटंती क्रोध लोभ ओ काम
ପର ପ୍ରୀତି କରନ୍ତି ଯଦି ସେ ତିନି ଜଣ ସନ୍ନିପାତ ଦୁଃଖଦାୟକ ଭୋଗ କରନ୍ତି ଜନ ଈର୍ଷା କୁଣ୍ଡୁୟନ ଅଟଇ ଯାଦୁ ମମତା ତାର ଦୃଷ୍ଟ କୁଷ୍ଠ ରୋଗ ଅଟଇ କୁଟିଳତା ମନର ଅହଙ୍କାର ଅତି ଦୁଃଖଦ ପେଟ ଫୁଲା ଅଟଇ ମାନ ଠାରୁ ବଳି ସରଦି ରୋଗ ଅଛି ବା କାହିଁ ଜଳଧର ରୋଗ ଅଟଇ ତୃଷ୍ଣା ଏହି ସଂସାରେ বিষম জ্বরটি ବୋଲାନ୍ତି ଅବିବେକ ମତ୍ସରେ ଏହିପରି ସବୁ ଜଗତେ ଜୀବ ଅଟନ୍ତି ରୋଗୀ ସଦଗୁରୁ ବୈଦ୍ୟ ମିଳିଲେ ହୋଇଯାନ୍ତି ସୌଭାଗୀ ବିଷୟକୁ ପଥ୍ୟ ପାଇଲେ ରୋଗ ହୁଏ ଦ୍ୱିଗୁଣ ମାତ୍ର ଗୁରୁ କୃପା କରଇ ହେଳେ ତାହା ଦହନ ମାତ୍ର ଗୁରୁ କୃପା କରଇ ହେଳେ ତାହା ଦହନ ମାତ୍ର ଗୁରୁ କୃପା କରଇ ହେଳେ ତାହା ଦହନ।